एह् जेह्ड़ा तुसें धक्ख दिक्खेआ, साढ़े जम्मू दे कलाकार अपनी जेह्ड़ी कलाकारी उसी दस्सने ताईं इक आडिशन तौर उप्पर मुंबई शा नगरी तो कोई लोक आए दे न फिल्म बनाने ताईं, ते उ'नेंगी आडिशन देने दे रजौरी शा आए दे न साढ़े कन्नै भारत होर। भाजी, सभनें तो पैह्ला थुआढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल च स्वागत ऐ। में कोशश करदा थुआढ़े नाल प्हाड़ी च गल्ल करसां, क्योंकि अजकल तुस बड़ा शाय निं ओ। ते सभनें तो पैह्लें तुसां दा मोस्ट welcome ऐ असां दे गुलिस्तान डोगरी चैनल च। बहुत बहुत शुक्रिया जी शमी जी, थुआढ़े चैनल दा बी बहुत बहुत शुक्रिया और थुआढ़ा बी शुक्रिया कि कम से कम जेह्ड़े साढ़े उद्धर प्हाड़ियां ने मुद्दे न, उ'नेंगी तुस केईं बार उजागर करने ओ। और इन्हां दिनां च ते होर ही बड़ी लीला रची नी ऐ। ओह् तुसें तक्केआ बी होसी कि एसटी मिलन लगा। मैं अमित शाह ने आने कोलू पैह्लें ही ओह् दबकार कड्ढी दित्ता ना भई लब्भने आह्ला ऐ, क्योंकि पता ऐ ना भई लब्भना। पर वैद जी, अस सभनें तो पैह्ले एह् मुद्दे ते अस गल्ल करसां ही करसां। एह् कुतै बेह्ल लगसी ते फिर बैठ के गल्ल करसां ना। अज्ज दा जेह्ड़ा मुद्दा, अस आखने आं कि तुस इत्थै केह् करने आए ओ, जेह्ड़े इन्नी दूरों रजौरी तो। दिक्खो, कलाकार नी कोई उम्र निं होंदी, कलाकार आस्तै कोई, तजुर्बा ते होंदा ही होंदा, पर जिसलै नमां नमां कोई नमां डायरैक्टर, नमीं प्रोडक्शन आए, ते ओह् अपने ढंग नाल तुसां नू इस्तेमाल करना, ते ओह् तुस दिक्खना चांह्दे थुआढ़ा चेहरा, थुआढ़ा तुसां दी डायलाग डिलीवरी, ते ओह् लाइव दिक्खना जेह्ड़ा अच्छा समझने न। ते इस वास्तै तुसां नू किस तरह पता लग्गेआ ते किस तरह तुसी आए? कोई शक नहीं, इन्हां ने जेह्ड़े कुछ लोक कोआर्डिनेटर न, उन्हां च संदीप जी बड़ा अच्छा कोआर्डिनेट करने, और उन्हां ने जिसलै मेरे गी आखेआ कि इस तरीके नाल 370 पर कोई फिल्म बने करदी और उन्हां नू डोगरी बी, प्हाड़ी बी, गोजरी बी, कश्मीरी बी, पंजाबी बी, ऐसी लैंग्वेज बोलने आह्ले लोक चाहिदे न, और उसदे विच मेरे ख्याल बड़े किस्म दे पात्र होनगे, ते मैं केहा मैं पिच्छे थोड़ा रैह्ना। ठीक ऐ जी, पेशा इसलै ते मतलब कि वाइस प्रेसिडेंट म्युनिसिपल काउंसिल ऐ मैं रजौरी तो। ओह् मैं आखेआ ना कि लेकिन तुसां कोला बड्डा कलाकार रूह नहीं, हां, रूह नहीं गल्ल, ओह् गल्ल तुसें जेह्ड़ी आखी ओह् बिल्कुल ठीक ऐ कि रूह जेह्ड़ी ऐ, रूह आदमी अपनी ओह् उसनी गिजा जेह्ड़ी ओह् साढ़ी एह् ऐ। बात ऐ। अस वैल विश देना तुसां नू कि गुलिस्तान डोगरी चैनल तुसां दी सिलैक्शन होए, तुस बेहतरीन रोल करदे 370 च नजर आओ। बहुत बहुत शुक्रिया शमी जी। ते हून जेह्ड़े में गल्ल करनी ऐ जनक खजूरिया होर, जेह्ड़े दिक्खो गलांदे न एक्टिंग आस्तै, कलाकारी आस्तै कोई उम्र दा तकाजा निं ऐ। ते ओह् जेकर कुसै दिक्खना ऐ ते तुं'दे सामनै इक कताब ऐ एक्टिंग दी, फ्ही बी दिक्खो आडिशन देने ताईं आए दे न। जनक जी, सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। शमी जी, बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा। अज्ज इक छत्त हेठ इन्ने कलाकार दिक्खियै मेरा मन ते भाई बड़ा खुश होआ, क्योंकि मेरे अंदर बी कलाकारी ऐ, पर जिसलै तुं'दे जेह् कलाकार इक छत्त थल्ले नजर आए, और एह् बड़ा अच्छा लग्गेआ कि जेह्ड़े नमें कलाकार कन्नै सीनियर कलाकार बी आडिशन देन आए दे, ते उ'नेंगी, जेह्ड़े नमें कलाकार उ'नेंगी बी इक बूस्ट मिलेआ कि वाह्, दिक्खो, एड्डे एड्डे बड्डे कलाकार बी अपने रोल आस्तै, कि केह्ड़ा रोल ऐ, ओह्दा आडिशन देन ताईं आए, कनेहा लगदा जिसलै? शमी जी, गल्लबात इ'यां ऐ जे एह् परंपरा जेह्ड़ी ऐ, बड़ी पुरानी ऐ कि जेह्ड़ा बी कोई नमां डायरैक्टर जां प्रोड्यूसर आंदा ऐ, उसी साढ़े बारे च इन्नी नॉलेज निं होंदी ऐ। इस आस्तै आडिशन देना बहुत जरूरी ऐ। आडिशन देओ तां कि उ'नेंगी पता लग्गै कि थुआढ़े च कैपेबिलिटी किन्नी ऐ, तुस किन्ने कैलिबर दे लोक ओ और कुत्थै तगर जाई सकदे ओ। तो आडिशन देना बहुत जरूरी ऐ, आडिशन देना चाहिदा ऐ। एह् निं कदें बी सोचना चाहिदा कि में इन्ने सालें दा कम्म करा करना ऐ ते इस आस्तै में हून आडिशन देङ। जिस बंदे गी मेरे बारे च पता गै निं ऐ, और बाकी जि'यां तुस जानदे ओ कि अस जम्मू दा कदें बाह्र इन्ने निकले निं हैन। हून बाह्र दे, बॉम्बे दे प्रोड्यूसर्स बगैरा जेह्ड़े न, डायरैक्टर्स बगैरा जेह्ड़े न, जम्मू जां जम्मू कश्मीर बिच शूटिंग आस्तै आवा करदे न और इत्थूं दे कलाकारें गी इक मौका देआ करदे न, ते उस मौके गी असें खंझाना नेईं चाहिदा। जनक जी, जि'यां साढ़े बालीवुड दे सुपरस्टार, सुपर डुपर आखी लो, बेहतरीन कलाकार जेह्ड़ी इक कताब बनी चुके दे न, अमिताभ बच्चन होर, उं'दा बी एह् गलाना ऐ कि कल मिगी नमां डायरैक्टर मिलग ते में ओह्दे कन्नै ओह्दे मताबक ही एक्टिंग करनी ऐ, में उसी सखाना निं ऐ, ओह्दे कोला गै सिक्खना ऐ। केड्डी बड्डी गल्ल ऐ। नेईं, इक कलाकार गी म्हेशा जिस बेल्लै बी कुसै कोल जाना चाहिदा, कुसै बी डायरैक्टर, नए डायरैक्टर कन्नै जां पराने डायरैक्टर कन्नै बी कम्म करना, शुरू करदा ऐ, तो बिल्कुल न्यूट्रल जाना चाहिदा कि डायरेक्टर केह् चांह्दा ऐ, उस्सै मताबक कलाकार दा फर्ज बनदा कि उसदे मताबक जेह्ड़ा ऐ, अपना किरदार जेह्ड़ा नभाया जा। Thank U sir, तुसें बड़ी शैल गल्लां कीतियां न। एह् न जनक खजूरिया होर, जेह्ड़े भीष्म पितामह न साढ़ी इत्थै फिल्म इंडस्ट्री दे, जम्मू दे। बड़ा शैल लग्गेआ। साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल ने तुसें गी वैल विश कि थुआढ़ी सिलैक्शन होए, 370 फिल्म जेह्ड़ी बना दी, ओह्दे च तुस अच्छे दा अच्छा रोल करदे नजर आवो। शुक्रिया शम्मी। केह् नांऽ जी थुआढ़ा? अमित देवगोत्रा। अमित जी, एह् पैह्ली बारी आए ऑडिशन देन जां पैह्लें बी कदें दित्ते दा? दो बार दे चुके दे आं, पर कुत्थै? नेईं कुछ बी। इत्थै जम्मू ही ऐ। इक बार टांगे आह्ली गली दित्ता हा, अच्छा। इक बारी जेके रिजॉर्ट बिच दित्ता हा। अच्छा। हां, शन्नी हिम्मत। ते सिलैक्शन निं होई? नेईं होई। कुतै कम्म कीते दा पैह्लें इ'यां? हां, थिएटर बिच कर चुके, टी.एस. प्रेमी सर कन्नै। अच्छा, टी.एस. प्रेमी सर कन्नै पागल लोक च में पाल दा रोल कीता हा। क्या बात है। ते इत्थै ऑडिशन देई उठे जे देना? अज्ज देना ऐ। देना ऐ। देना ऐ। क्या बात है, बड़ी अच्छी गल्ल। और एह्दे कन्नै कन्नै असें ना इक वैब सीरीज बी हून कीती ऐ, लांच होने आह्ली साढ़ी। क्या बात है। हां, साढ़ा काया पलट फिल्म आने आह्ली ऐ। क्या बात है। साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेस कि इस ऑडिशन च तुं'दी सिलैक्शन जरूर होए, ताकि फ्ही तुस सैट उप्पर नजर आओ ते अस कैमरा लेइयै तुं'दे कोल आचै। एह् साढ़े कन्नै दूए भाई साहब, केह् नांऽ जी थुआढ़ा? शाहिद खान नाम है मेरा। शाहिद? हाँ जी, हाँ जी। एह् किन्नी देर होई इस लाइन च? सर, में 2015 तो आए दा इस लाइन च। अच्छा। काफी सारे प्ले कीते न में। अच्छा, कोह्दे कन्नै शुरुआत कीती? में शुरुआत कीती ही जावेद गिल हुंदे कन्नै। पैह्ला प्ले कीता ही पंजाबी, अच्छा। कंडे आह्ली धार, वुमेन कालेज च होया ही फैस्टिवल ओह्। हां, ओह्दे बिच छोटी नेही एंट्री ही इक मेरी। ते ओह्दे बाद फिर सर आस्ते आस्ते करदे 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 फिर सफर आना शुरू होई गेआ। क्या बात है। फिर ओह्दे बाद विजय मल्ले हुंदे कन्नै कीता इक में डोगरी नाटक, सुनील कन्नै कीता, सुनील शर्मा। ओह्दे काफी मैक्सिमम काफी टाइम होई गेआ। ऑडिशन दित्ता कदें? सर, बड़े बारी दित्ते। काया पलट च, एह् इक वैब सीरीज आ दी राहत काजमी, सोहेल काजमी हुंदी, अच्छा। उं'दे कन्नै कम्म कीता ऐ। होर बी मूवीज च कम्म करी चुके दा में। इक वारिस, इक सीरियल आया ही गुजरी वारिस, अच्छा। ओह्दे च बी कम्म कीते दा में, हां जी। क्या बात है, बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते एह् ऑडिशन देई उठेआ जां हाल्ली देना? नेईं, हाल्ली सर, हाल्ली प्रिपरेशन करा दे आं। क्या बात है। लर्न करियै ते हाल्ली फिलहाल जाना ऐ अंदरों, आखा दे 10 बज्जी जाने न इत्थै। क्या बात है, दिक्खने आं हाल्ली। बड़ी अच्छी गल्ल ऐ। साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेस कि तुस इस ऑडिशन च पास हो ते ताकि अस तुसें गी बड्डे पर्दे उप्पर दिखचै 370 फिल्म च। जी, जी, जी सर, बिल्कुल, तुं'दी विशेस चाहिदी ऐ। जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल करा करदा हा कि नमां धक्ख दस्सने आं, एह् दिक्खो, एह् रिहर्सल करा दे न और एह् नमें कलाकार, जि'नेंगी नमें बी निं आखी सकदे, इन्ने पराने बी निं आखी सकदे, पर कलाकार आस्तै कोई सिक्खने दी उम्र निं होंदी ऐ। केह् नांऽ भाई साहब तुं'दा? अंकित शर्मा। अंकित जी, अज्ज केह् करा दे ओ? सर, स्क्रिप्ट मिली ऐ मसां ते जुबेर दा करैक्टर दित्ते दा ऐ ते उसी नभान लगे हून। क्या बात ऐ। फिल्म दा नांऽ केह् ऐ? फिल्म दा नांऽ ते 370 ऐ। क्या बात ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते कनेहा लगदा जिसलै एड्डे एड्डे सीनियर एक्टर बी इत्थै लोक आए दे न, ओह् बी ऑडिशन देआ दे ते तुस बी देआ दे ओ, ते तुं'दे कोला जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ ओह् बी देआ दी, यानी कि जे बिल्कुल नमें न। जी, जी, जी। ओह् ते तुस बिच आए ओ, ते कनेहा लगदा उसलै? सर, इक तरीके दा कम्म तुसें पता ऐ किन्नी देर दा बंद पेदा हा, ते हून इकदम जिसलै ऑडिशन आए न ते सारे किट्ठा होइयै दिखदे ते अच्छा लगदा, इक फील अच्छा होंदा ऐ। मतलब अपने आप गी कुछ सिक्खने गी लभदा? सिक्खने गी मिलदा ऐ, एक्सपीरियंस गेन होंदा सर। एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, में ते आखां एह् रूटीन च होने चाहिदे न, ताकि साढ़े जम्मू जेह्ड़े कलाकार न ओह् बधी चढ़ियै हिस्सा लैन, कम्म करन, नाम रोशन करन जम्मू दा। एह् साढ़े दादा इंस्टीट्यूट यानी कि दूरदर्शन दे जेह्ड़े एसोसिएशन ऐ ओह्दे प्रधान न। और दिक्खो एड्डे बड्डे औह्दे उप्पर होंदे होइयै बी ऑडिशन देन आए न। ओह् बड़ा अच्छा लगदा जिसलै नमें कलाकारें, पराने कलाकारें कन्नै मिडल जेह्ड़े सिक्खा दे न जां जेह्ड़े सखा दे न, सारे इत्थै कट्ठे होए दे न। ते बबली जी, कनेहा लगदा अज्ज? दिक्खो सर, गल्ल एह् ऐ कि दूर दे दर्शन गै रेही गेदे न, दूरा दे दर्शन गै होई सकदे न। दूरदर्शन उप्पर ते 8-10 साल दा कम्म कोई है निं ऐ। दूई होप अस जेह्ड़ी सोचने आं कि जे फिल्म इंडस्ट्री जेह्ड़ी ऐ कि इत्थै बनी आई। मतलब हाली कोशिश ऐ, हाली मतलब चला दा, और ओह्दे कन्नै असेंगी बड़ी खुशी ऐ कि कम से कम साढ़े कोला सीनियर, जूनियर, नमें नमें बच्चे हर चाल्ली दे, कम से कम मिलन होआ दा ऐ। कम्म मिलना जां नेईं मिलना ओह् बाद दी गल्ल ऐ, मगर इक गल्ल ते है ना कि कम से कम पता लगदा कि साढ़े आर्टिस्ट इन्ने हैन। क्या बात है। क्या पराने आर्टिस्टें गी ते अस सारे जानने आं, बिच जेह्ड़े हून नमें चेहरे न अस उ'नेंगी नेईं जानने। कोशिश करगे कि उ'नेंगी अपने कन्नै बी बिल्कुल, इंट्रोड्यूस करागे, उं'दे कन्नै बी तुस इंट्रोड्यूस होगे। शौक ते पूरा होना चाहिदा। अस गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों वैल विश दिन्ने आं कि तुस जेह्ड़ी एह् 370 फिल्म बना दी ऐ, एह्दे तुसें गी एंट्री मिले ते तुस शैल रोल करदे नजर आओ। दिक्खो जी, गल्ल ऐ, ओह् सब उस उप्पर आह्ले दी मर्जी ऐ। नमस्कार। नमस्कार जी। सभनें तो पैह्लें तुस अपनी इंट्रोडक्शन आपें देओ। नाचीज पुराना आर्टिस्ट ऐ, बाल कलाकार दे रूप च शुरू कीता हा। शिवदत्त हुंदे कन्नै छोटी मोटी फिल्मां कीतियां, गाने बगैरा कीते, बबली हुंदे कन्नै बी रोल कीते दा ऐ। होर जम्मू दे केईं कलाकार न, इक पैह्ले पैह्ल मूवी कीती ही नजराना, फिर संयम कीती, होर कोई छोटे मोटे कम्म करदे रेह्। अज्ज जिसलै तुसें इन्ना कम्म करने दे बावजूद बी नमें कलाकारें गी बी दिक्खियै इक छत्त दे हेठ जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, जां जेह्ड़े थुआढ़े कोलों बी सीनियर न जां थुआढ़े कोलों काफी जूनियर न, ओह् इक छत्त दे हेठ नजर आवा दे न, ते कनेहा लग्गा दा, फीलिंग कनेहा होआ दी ऐ? सच्च पुच्छो ते बड़ा सुखद अनुभव ऐ, की जे कम से कम कोई ते आया इत्थै जेह्ड़ा असें इक मैदान देआ दा ऐ कि आओ, तुस बी आओ, कुश्ती लड़ो। कुश्ती लड़ो ते अपना अपना दी गल्ल रेही बाद दी। हां, अपना अपना जोर परखी लैओ, जेह्दे जेह्दे दम ऐ इत्थै। क्या बात ऐ। बड़े अच्छे। दिक्खो, कलाकार जेह्ड़े न, ओह् अपनी कलाकारी कन्नै गै टुच लगाई दिंदे न। ते बड़ा शैल इ'नें टुच लाया कलाकारी दे माध्यम कन्नै गै।